कुलदीप, बेटा, के बात है? क्यां तै उदास हो रहा है? बुआ नै काढ दिया मैं घर तै। काढ दिया बुआ नै? मैं भी तो कहूँ, आज किस बळ तै चांद लिकड़्या है यो, अर क्यूँ लिकड़्या है? उठै धक्के मारे सै जिद आया सै यो घर नै। ना आज तक कदे फोन करया हो, राजी खुशी पूछी हो। बाबू, घर के भीतर तो आ जाण दो, गळी में सुणाण लाग रे। नूं कित जा भाई, मन्नै तो उसे दिन त्याग दिया था जिस दिन तन्नै या चौखट उलांघी थी। समझ गया? आज के लेण आया सै उरै, के सै तेरा उरै? खोर में खा लिए, सुक्की खाओगी सारी। कुलदीप। हाँ बाबू। लाग रहा। अरे, इन्नै तेरी माँ कै ल्या भाई, वो खेत आळा संगवा ल्यो, सारी तो लाकड़ी पड़ी सै, कितनी धरती खूंद राखी उननै, कूण में गेर द्यां के उरै ठा ल्यावां। इब भीज तो लिए बाबू, मैं सुक्या पासे ठा के ल्याऊं, के फायदा है? अर वो डोळा आळे तार देखे हैं, सारे टूटे पड़े, बाड़ी का देखे हाल कर राख्या। नए लेणे पड़ेंगे, दो तीन जगह टूट रहे हैं। किमे तार आड़ै ठा ल्याया था मैं, बाड़ में ला दिया, चौगड़ दूं। तो भाई उठै खातर ल्याणे तो पड़े ना, इतना नुकसान हो जाएगा, फायदा के होगा? चक्कर तो ना लगदा, के करो, टाइम तो ना लगदा खेत में तो। तो ठा ल्या भाई जाके एक दिन चक्कर, तो टाइम तो जिद लाग्गा जिद लावांगे ना, अपणा आप टाइम ना लाग्गे। पैसे ले जाणा पड़ा फिर। हाँ, तो चल्या जा एक दिन, ठा कै भाई वो करवा दे सारा काम। उन्नै जयवीर नै भी कहो यार, वो जाण बूझ के डांगर कर दे अपणे खेतां कानी, 10 बर कह ली मन्नै उसतै, मैं ठीक हूँ चाचा, ये बात है। भाई उसनै तो शर्म बेच खाई, वो तो हो रहा बेहूदा। अर हर एक कोई सोचे अपणा तो काढ के चाहे कित्ते जाओ, अपणै उसनै नुकसान तै मतलब कोन्या, किसका नुकसान हो किसका ना, उसके चक्करां में ना पड़ै, अपणे तार ठा ल्या अर ला दे। तड़कै ठा ल्याऊंगा फिर बाबू। हाँ, तू ठा लिए, हाँ, मैं खेत कानी हांड ल्याऊँ, मैं भी एक बार मार आऊँ चक्कर। मार आओ चक्कर, बाइक ले जियो। हाँ, ठीक सै। पेपर भी दूसरा मंगवाना पड़ेगा। पोछा मार ले, इतना पाणी पड़ा, क्यों इस वाइपर की रेल बणा रखी? यो वाइपर दूसरा ल्या दो। देखियो, इसका स्क्रू ढीला हो गया। स्क्रू तेरा ढीला हो रहा है, इसका कोनी। चार तो वाइपर तोड़ दिए, हाथ तै भी कर लिया थोड़ा बहुत ये। घर का आंगण देख्या है? चार वाइपर तोड़ दिए, इसमें तो 10 टूटे, वे भी कम। मैं तो अकबर के धोरै पैदा होया था, मन्नै देख्या आंगण। बकवास। ये उल्टी बात, यही मतलब हमेशा। तूड़ी ताड़ी गेरै डांगरां कै। मेरे पै डांगरां का काम ना हो, और आपनै बेरा कोनी ना मन्नै करणा आता। तो आपे आवैगा, सीखी जब तो आवैगा। तो घर का ही भतेरा हो जाए, इसमें तो सांस कोनी आवै। के हो जाए घर का? काम। के काम है? घर का काम कोन्या? अरे रोटी टुक अर बुहारी झाड़ू बस। कपड़े लत्ते बर्तन ये कौन देखेगा? हाँ, तो इनमें हो गया फिर, दिन बहुत बड़ा हुआ है। फिर के 24 घंटे माणस काम लाग्या रहे? आधा घंटा लाग्गै तूड़ी गेरण में, ठीक सै। फिर तो हम करण तो लाग रहे, दिक्कत के है? खेत का करूँ कि यो करूँ डांगरां का? तो माँ कर दे है। हाँ, माँ कर दे ही। और फिर खेत का इतना कौन सा काम है, जब घर का किमे काम नहीं तो खेत का भी किमे काम कोन्या। ना, के काम खेत का? नू ही हो जा सब किमे, बैठे बैठे लिपस्टिक ला ला खाओ, बैठे बैठे नू ही कोनी आंदा हो। ये तो मैं नू ही लगाऊंगी, नू जले जाओगे। रोटी घाल दूं? इसकी रोटी की बात तो खत्म ना होती। के बात होगी? इसनै किमे डांगर डूंगरां का काम सिखा दे माँ, किमे हाथ में काम ना कर दे इसके। तो घर का काम करण लाग रही, बाहर का मैं संभालूं हूँ। ए तेरी का, तू फिर क्यों कह थी? वाह वाह, कमाल हो गए। सासू तो भगवान की दया तै बहुत अच्छी मिली, पर थारे में गुण आ गए सारे सासू वाले। डट जा, ये डायलॉग पुराना हो लिया। मैं ये कहूँ माँ, तू उस दिन क्यों कह थी फिर मेरे तै, अक भाई, बहू नै भी बता दे, थोड़ा बहुत कर ले डांगरां का आगे। मैं तो बूढ़ी कत्ते करूंगी, इसकै आगै किम बात। जब तक माँ नू सोच्या करती घर का थोड़ा बहुत काम मैं करवाऊंगी बहू नै, तो फुर्सत मिल जाएगी इसनै, पर मैं माँ नै किमे काम ना करण दूं। जितनी बात बणाओ ना, इतना काम करे तो दिक्कत है कोनी। अरे, काम तो या ही करे है, बता। माँ, तू इसकी कानी हो ना कर साई दाई, ठीक सै, डांगरां काम सिखा दे इसनै, मैं खेत का कर लिया करूँ, तन्नै आराम मिल जाए थोड़ा। माँ, खुद का जोर पड़ रहा है, खेत का करके डांगरां का हो कोनी। चल ठीक सै। क्यों मेरे सिम रह गए, डांगरां का भी, खेत का भी। हाँ, बस मैं या बात कह कोन सकती कि मेरे सिम रहा है कि। ये 12 बजे पाछै सुरपंखा की ढाल सोगी ताण के ना। माँ, देखी के बोलण लाग रहे? तन्नै बेरा कोनी के इसका, हैं? इब तै समझी कोनी इसनै तू। मजाक करने की आदत है। समझ गई, जोर पड़न काम कर देना, समझ सारी। पढ़ा करे। सिखा दूंगी काम, इसनै ना संभालना है। सिखा दे तो मैं बातें ना दी। 3 साल हो गए ना इन्हें। अच्छा। सिखा देगी। तू रोटी खा ले बेटा, घाल दे रोटी। श्याणा, मैं तो नू कहूँ थी, हाँ। अपणी भाण कै चले जाते, तीज की कोथली दे आते उसनै। तेरा दिमाग कित सै? ये चीज पहले कोनी सोची, तीज तो आज ए सै। तो फिर के बात होगी? खाया पिया याद रहंदा कोनी, जिद टाइम लिकड़ दे, जिद कह सै। कुलदीप नै भेज दिए, वो कोथली काथली दे आवैगा, वहाँ वो बीमार रह सै, मिल आवैगा उसतै। जब भी मैं थमनै कह रही थी, मैं, थम जाओगे, उसने अच्छा भी लागेगा, हाल चाल का भी बेरा पाट जाएगा उनका। और तुम्हारा टाइम तो कोनी इतना, कदे खेत कानी अर कदे गाम में, कदे किसे पंचायत में ही आ जाए कोई सा न कोई सा बोलने। ये काम तो नुए चालते रहंगे, रिश्तेदारी में जाणा चाहिए। और तो भिड़ाणी बता है, मैं जाया करता, कौन जाया करता, ये भी हाथ में लेण नै हो रहा, रिंगट चल्या जाएगा, अच्छा मिल भी आओगा उठे तै। किते आ जाई करेंगे, जिद्दे दिन नै बेरा पाटेगा। इन्हें कांख में दाबे बैठी रही घर नै सारी हाण, किते आण जाण मन्ने दिए। रिश्तेदारियां का भी तो बेरा पाटना चाहिए ना, उठे के रीति रिवाज चाल रहे, की ढाल के हो सै। ठीक सै तो, भेज दूंगी मैं तो। और किमे बना दिए कोथली अच्छी दाऊं, और घर नै ना हो, मंगा दिए बाजार में, थोड़ा चोखा दे दिए उस छोरी तै। आजकल कौन बनावे है? बाजार तै खरीद के दे हैं सारे। नू कह दे, मेरी आसंग कोन्या बनाण की, तने ठाली बैठ के खाण नै चाहिए वैसे। काम की कह दे, मेरी सासू के तने सारी हाण चूड़ की उठ जा सै। के बोलण लाग रहे हो? बहू है घर में, सुनेगी तो के कहेगी? तो उसने दिखता कोन्या? दिखता कोनी। बेरा ना कद्दे काम की कह लो, जिद्दे तेरे माथा में 70 तोड़ी पड़ जा सै। तो श्याणा, मैं बना भी दूंगी तो कोनी खावेंगे बालक। जै नीत करके बनाओ दाऊं खा ले, हलवाई की और किते तै ल्याओ सै करके, वह भी तो बनावे सै। और घर का इसा शुद्ध बने सै, सब तै बढ़िया, वो बाजार आला में 17 रंगे आओ सै। आजकल कोई ना माने, बाजार का ही खा के खुश है आजकल। हाँ, नू कह दिन मेरे हाथ गंदे हो जाएंगे, मेरे पे कोन्या हो यो। दूसरे ने शिक्षा दे सै, आप हाल कोन्या खाट पे थे, वो पिड्डा सी हो रही गुठली की ढाल गुडण नै। थारे तै बोलना ही बेकार है। हाँ। वो बेइज्जती कर दे हैं। कर दी। जणू तो मन्ने कदे काम करे है कोनी। आदमी करे तो वाला जो चीज हो, हो तो कह देण चूड़ी की उठ जा सै। अरे कुलदीप। हाँ, बोल। उन्नै कहूँ था भाई, तेरी बुआ का होया, वो पहले बीमार रहे सै, ये तीज तो गई, किमे कोथली ले जी थोड़ी बहुत। जा आवां बाबू, बढ़िया लगा, मिल आवां बुआ तै, मैं अच्छा लगूंगा। मतलब टाइम तो कोन्या है, करूँ के? टाइम तो काढना पड़ेगा, इस ढाल की चीज खातर टाइम के होया करे बाबू। तो भाई तू चल्या जी, इतने घणे दिन हो गए, संभालिए। चल मैं जाऊंगा। और किमे घेवर घावर और वो ले जाइए। आज ही जाऊंगा फिर। चल्या जा आज ही। चलो ठीक सै, फिर आज ही जाऊंगा। हाँ, कदे भूल जाए, सामान ले जाइए सीधा हूँ। के लेके जाना, घेवर ले जाओ, कोथली कोथली। घेवर ले जाइए, किमे पेठा पाठा ले जाइए, और किमे पैसे दिए उसते, 5-4 हजार रुपये जो हो तो। दे आऊँ। ठीक। माँ। हाँ। मिल आऊँ के बना के? अरे, के बनाओगा भाई? वो खाली पेट वाली गोली ली थी, उन्ने चक्कर बांध रखा है मेरे तो कसूता। तो जब्बे तो किमे बना के ले दूँ हूँ, खा लिए। आज क्यूकर तेरे मन में आ रही है माँ तै बना के खुआण की? तो माँ, मतलब बना के दूँ, उसमें मन में क्या होती माँ? ना, और दिन तो भाई तू कह तै भी कोन्या करा, आज तू माँ ने बना के खुआओ है, किमे न किमे तो बात सै। बात बूत किमे कोना माँ, बस थोड़ा एक न्यू कहूँ था। मेरे सारे यार दोस्त बाहर जा रहे हैं, सारे बढ़िया सेटल हो गए। तो मैं भी न्यू सोचूं था कि बढ़िया शहर में चला जाऊँ मैं भी, काम धंधा देख लूँ आड़े जाके। अरे, आड़े तेरी माँ ने कौन संभालेगा? माँ, इतनी तो हिम्मत सै, अपना रोटी पानी बना लिया करिए, और के है? अच्छा। और के, बता के दिक्कत सै? बाहर रहूँगा तो गेले गेले पढ़ाई भी कर लूँगा, और किमे काम भी कर लूँगा। शहर में तो सौ रास्ते हैं। सही कहा बेटा, मैं तो न्यू सोचू थी, या पढ़ाई आड़े भी हो जाएगी और काम धंधा आड़े भी शुरू हो सके है, और मेरी छाती पर रहेगा, मन्ने संभाल भी लेगा। माँ, किसी बात करे है? ठीक है। आड़े किते लागूंगा, 12-12 घंटे तो ड्यूटी करनी पड़े है, उसके बाद में 8000 रुपये देंगे, के काम चलेगा उससे? बेटा, 8-8, 9-9 हजार रुपये मिलना है सारे का, मेहनत तो करनी पड़ेगी। मेहनत बिना तो न्यू कहा करे, टूक भी मुंह में कोनी जा। और दूर चला जागा, अरे मन्ने कौन तो संभालेगा? इस सारी बीमारी की देही, मेरे तो उठा जाता ना हाल्या जाता। भगवान इसी बीमारी किसे के ना करे माँ। माड़ा मन क्यों करे माँ? एक बार बाहर चला जाऊँ, बढ़िया कमाई करने लग जाऊंगा, और नौकर लगवा दूंगा, सारे काम करके वे जाएंगे, फिर बाद में घर भी बनवा दूंगा, क्या दिक्कत सै? और तन्ने गेले ले चलूंगा बाद में। मेरी सुन माँ, तो मेरी बात ने मान ले। और जो अपना आधा किल्ला हो ना, इसने किसे तै बेच दे, तो मेरा काम जम जाएगा बढ़िया। अरे, यो किल्ला ए दो दाणे कमा के दे रहा बेटा, तू न्यू बता दे, सारी चीज मोल की आवे है। के दे रहे हैं? किल्ले में दाणे हो जा खाण जोगे, अरे कम तै कम नाज तो मोल ना लेणा पड़ता। माँ, नू गुजारा कोनी होया करता जो सोचे है। साल में किमे रुपये पकड़ा जाए अपणे तै, के काम चाल्या? बाहर जाऊंगा, बढ़िया काम खोलूंगा अर बढ़िया कमाऊंगा। ये जो टूटे फूटे घर में रहेंगे आपां, बढ़िया मकान बनावांगे अपणा। सपने तो सब बड्डे देख्या करें बेटा, पर इतने बड्डे भी ना देख्या करें अक अपणा ब्योंत भूल जा बंदा। माँ, आजकल बिना रुपये किम्मे कोनी। तू बात नै सोच, इब खाली जाके बैठ जाऊं किमे ओड़ै, कौन तो नौकरी लगावै मन्नै? ठीक। 2 रुपये हाथ में होंगे ना, घणा जब बात बनेगी। घणा भोक्या तो हो के बेटा, तन्नै जब मन नै बणा राख्या है, तो ना तो मेरे रोण तै कोई फर्क पड़ै तेरै, ना मेरे कहण तै कोई फर्क। माँ, मन के बनाना, मैं देखण लाग रहा हूँ, न्यू जिंदगी थोड़ी काटांगे। बताइए, यो एक कोठड़ा है, बारिश आ जा तो पानी भीतर आण लग जाए है। ठीक सै बेटा, ये कोठड़े में जिंदगी काटी तेरी माँ नै तो भाई, मन्नै तो कदे ना आला आला चाहिए। तेरा बाप तन्नै छोटे से नै छोड़ के मरया था। ए, चिंता ना कर, मेरा जी कह तो दी मैंने, उसकी बात कर ले पर, तो ले लेगा, सारी चीज सही हो जाएंगी फिर बाद में। बेच खूच दे भाई जितने का बिकै, मैं तो कित हांडूं, तन्नै बेरा मेरी तो मैं तो के बात कर सकूं, आगे तो तू ही करेगी। अब मिला दिए भाई मन्नै, जिस तै बात करे, उस तै बात कर लूंगी। बताऊं भी अपने के, आपां के बोवां हां? बोण नै तो भाई नू दाणे दे दे हां भाई। हाँ तो वे दे दे, बात तो वाए नै। ठीक सै बेटा, जो तेरा जी करे नू कर ले। ठीक सै, मैं करूँ किसे तै बात है और अपना दे दे, फिर मैं भी अपना जाऊंगा बाहर। ठीक सै। एक जातक मेरा, मन्नै किसे का सहारा नहीं, और यो छोड़ के चला जाएगा। न्यू बताओ मन्नै, माँ न्यू जामै है के छोरयां नै? बड्डे करो, पढ़ाओ, लिखाओ, और फिर अपणा चले जाओ माँ नै छोड़ के, बाप नै छोड़ के। पर वो भी इस हालत में जब मैं पाणी का गिलास है आप तै लेकर नहीं पी सकती। अरे बेटा, पूत के पाप पालणे दिखैं रे, जिसी हालत मेरी इब है, इसी मेरी फेर होणी। बुआ, राम राम बुआ। हाँ, राम राम बेटा। के बात है? कोनी होया के आराम? ना होया बेटा आराम। अच्छा, के बात, जमा आराम कोनी होया बुआ? भाई, दवाई ले ल्यूं हूँ, थोड़ा बहुत 19-20 का लाग जा आराम, ना तो फेर वाए हालत हो जाए, उठ्या तो जांदा ए कोन्या, चक्कर आवां, चालूं जा। अक्षय कित गया? अक्षय तो भाई 2 दिन हो गए, कुलदीप गया छोड़ कर। कित है? न्यू बोल्या, मैं तो बाहर काम करूंगा। बाहर काम करूंगा? बेरा ना। अरे घर में कौन है, उन्नै शर्म कोनी आवे? बीमार माँ पड़ी है घरां, बाहर के काम करेगा वो? काल के कासण भी न्यू के न्यू पड़े हैं। कोन्या भाई, मेरी तो हिम्मत नहीं कुलदीप। अर वो छोरा न्यू बोल्या, मैं तो बाहर कमाऊंगा। मेरे सारे ढब्बी गए, बात बात वाड़ थी, वा भी बेच गया। वा बेच दी? तो रो ना बुआ, कोई बात ना। तन्नै कही कोनी बुआ, रे बेहुदा, सै के अपणे पे, यो ए सै बस। बेटा, जिसनै खड़ा ना दिखे, उसनै पड़ा के दिखे था। उन्नै बाहर का बणा राख्या था अपणा प्रोग्राम जाण का, जो हाथ लग गया वो बेच खूच के चला गया। रह गई भाई एकली की एकली, के सहारा है बेटा, इब के करणा है? अपणा ठीक हो जाएंगी, कर लूंगी। तू छोड़ सारी बातां, न्यू बता, भाई भाभी ठीक सैं? ठीक सै बुआ, सब ठीक है। तेरी बहू ठीक सै? हाँ, याद करे जा तन्नै। अरे के? बुआ आंदी ए कोनी, पहले तो आ जाया करती। के करूं बेटा, ये चालण की हिम्मत तो सै कोन्या, ना तो मार द्यूं गेड़ा, आड़ै के काम खुंड रहा है। बुआ, ये उठे ना जाता। एक काम कर, तू मेरे साथ चल। ना रे कुलदीप। इसी बावली बात कर, आड़ै देखिए, सै के आड़ै, एकली मर जाएगी आड़ै हुए। कौन तेरी रोटी बणावै, कौन तेरा ध्यान रखै, कौन दवाई देवै? तो बेटा, कोई बात ना, वा क्या करना, घणी गई थोड़ी रही, हो जाएगा कदे न्यू तेरी बुआ का ओम नाम सत्य। ना, गलत बात बुआ, चल। ठीक है, रो ना, वो मर थोड़ी ग्या मैं। बता, म्हारै होंदे होंदे तू रोण लाग रही है, एकली पड़ी है, तो बता ना सकती फोन करके बुआ? कोई अपणी माँ नै न्यू छोड़ के जाया करे रे? इस हालत में छोड़ के जाया करे रे। अरे मैं ठीक ठाक हूँ तो 14 बजाओ। उन्हें एक बार भी दया ना आई, मेरी माँ तै उठ्या भी ना जाता। कह दे ना लिकड़ गया बेटा। रो ना बुआ। जो थारा सहारा ना हो तो मैं क्या करूँगी? रो ना बुआ, देख मेरा इसा ए कालजा है। चल खड़ी हो ले बस तू, अपने घरां चलांगे, आड़े कोन रहवां। ठीक सै। वो तेरा तो घर सै, तेरा घर कोनी के? अरे तो पहले उड़े थी तू भी। घर तो उड़े बेटा। फिर? फिर न्यू कहा करे, सासरे मरते अर्थी उठ जा ना, वाए बागबान हो है। मेरे तो सारे बाग खिंडे खिंडे हांडे। बेरा ना कित मौत आवेगी, कित के अंत होगा मेरा। सही कह बुआ तू, सासरे में तो अर्थी उठा करे बाहण बेटी की, लेकिन जो मजबूर हो ना बाहण बेटी, तो अपना घर ने सौ बर आसकै। हाँ, लड़के नहीं आनी चाहिए, घर बर्बाद नहीं होना चाहिए। और मजबूरी में तो के फर्क सै, अपना घर अपना ए हो बुआ। चल खड़ी हो ले बस। ठीक सै बेटा, ले चल तो तेरी मर्जी। एक काम कर। हाँ बुआ। ये सारे डोबरे भीतर गेर कर एक बार ढूंढ के ताला ला दे। चोरण ने तो के सै, पर न्यू सै भाई कदे आऊंगी तो खोल तो लूंगी अपने ने। ले बुआ। आराम तै। अरे मत चलो, तेज कड़े चला जाता तेरी बुआ तै। हाँ। माए। अरे। चार रुक्के मार लिए माँ। बोली तो थी। राम राम। राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सै। राम राम भाई। राम राम बे। आ जा। हाँ। के बात, घणी बीमार हो रही, पहले फोन नहीं कर दिया? घणी बीमार है, बुरा हाल हो रहा है, चाल्या कोनी जांदा। दिखण लाग रहा भाई वो तो। के बात, दवाई दुवाई ना लेते के? दवाई दुवाई बस के बताऊं। लेट जाओ तुम। हाँ। लोट ले। काढ ले चप्पल। दिखा दे आओ आपदा। यार, दो चार दिन दवाई बस, ये बात बोली रहने दे बस। और वो नहीं खाती, के करे था? कौन था वो? नहीं कर तो जानिए बाहर है। एकली ने छोड़ गया? एकली रहण लाग रही है, छोड़ गया क्या? सच है, बावली सै तू तो, फोन नहीं करते पहले, एकली रहण लाग रही, उठे दुख पाण लाग रही। फोन ने भी ले गया भाई, फोन नंबर वो मेरे याद कोन्या थे। फोन ने भी ले गया, जमा ए नहीं खत लिकड़्या के, कती चिंता नहीं उसने। या की ढाल के करेगी, बीमार हूँ। सारी बातां छोड़ो, अब अधवाड़ा था वो भी बेच गया। अधवाड़े ने बेच गया? और न्यू के बोला सोची, सोचा दिए काम करांगे वो। साला ये पाड़ दिया भाई उसने तो। उनकी किमे तो बीमार थी, अर किमे उन्हें मार दी। किमे वो होगी बीमार उसकी सुन के। कैंसर हो रहा है। कैंसर? पानी पी लो। और तो न्यू क्या तो सूख गई, देखदा उनकी किसी थी, किसी होगी। हाँ। इतनी बड़ी बीमारी है। कैंसर की बीमारी? ले बेबे, उठ ले। या तो लाइलाज बीमारी है। लाइलाज जब भी दिक्कत हो रही है ना, आराम नहीं हो जा, कह दी मैं दवाई लेने देना बुआ ने। तू चिंता मत ना करे, पूरे दिखावांगे तने अच्छी दाव। अरे भाई, के दिखाना लाग रहा है? दिन के दिन लाग रहे हैं, कौन सा जीऊंगी? अगले भाई जीऊंगी। बुआ, ये बात ना करे अगर, कौन सी जीऊंगी, क्या हो गया? बाकी तू सही घराना अपना है, किमे ना होता रहे। हाँ। इब किमे ना होने दे, इब तू आराम ते रह, ठीक सै? किमे टेंशन मत ले। कर गया वो कर गया, यो भी तेरा ही छोरा सै। और फिर मैं रहा, तेरी भाभी रही उरे। मेरा जब तो ठा लिया है भाई, मेरा ना था जब तो आज तीसरा दिन लिकड़ आया पड़ी खाट में। ना कोई चा देनी है, ना कोई पानी दे। किसे का फोन लेके फोन कर दिया। भाई। आजकल सब पे फोन सै। नंबर याद कोना था। अच्छा ठीक सै, छोड़ो इन बातां ने। चल। थम आराम करो इब। इब चाय बनवाऊं, जूस जास मंगवाऊं। इब तो क्या का जी नहीं करता। गोली ली थी आंती है ना, खाली पेट वाली। हाँ। बनाऊं हूँ मैं किमे, ठीक है? किमे बना दिए, हाँ। भूख भाग भी लाग रही होगी। किसे पलोसने खाओ थी, फिर या हाँ। कित भाव है? अरे भाई रे। छोड़ दे। क्या रे भगवान, इसी औलाद किसे ने भी ना दी। मरती ने छोड़ गया वो एकली ने। मन्ने कही भी थी उसते, बेटा, मन्ने ठीक हो लेने दे। न्यू बोला, "तू ठीक हो ना, मैं जाऊँ ना।" मैं कहा, "जा तो।" देखिए स्याणी, इसी भी औलाद होया करे। अरे माँ बाप जन्म दे है बालक ने, इस दिन खातर दे है के जिस दिन हमने जरूरत पड़े उस दिन म्हारे लात मार के चल्या जा। जमा ए उसने किम्मे भी नहीं सोची। टेम बहुत खराब आ गया स्याणा, किसे पे कोई भरोसा नहीं कर सकते। उसने नू तो सोचनी चाहिए थी, तेरा बाप तो सै कोन्या, या माँ सै, के कष्टां तै यो पाल्या है इसने, पढ़ाया लिखाया, आज इस काबिल कर दिया कि वो पायां पे खड़ा हो जा, तो इसकै ए लात मार के चल्या गया। जै इतनी ही सोचता तो ये काम करता ही नहीं। छोड़ो इन बातां ने, ये भी पहले ही चिंता करे हैं। ठीक, मैं किमे बना के लेके आऊँ, हाँ, खा लेंगे। ले दी। और ध्यान रखिए, अच्छी दाव में बाहर चले जा कित ओड़े। ठीक सै। क्यां नै जी करे है के खाण नै, वो ही बनवा दूंगा। वो क्या ना करता, मैं क्या के बनवा लूंगी भाई, चिंता ना करे। हाँ, शर्माइए मन्या, कदे भूखी मरे जा, शर्मा ले। ये काम धंधा के लायक नहीं, क्या है, कभी किसे टाइम भी जी करे तो बता दिए इनसे। ठीक सै। और चिंता मन्या करिए। के चिंता है भाई? मैं भी एक बार खेत कान्या हांड आऊँ। हाँ, जा। तेरी बाट देखण लाग रहे। हाँ, ध्यान रखिए अपना, हाँ? ठीक सै भाई। ठीक। आ रे, तेरे में दिमाग सै के नहीं? क्यां तै ठा लिया इस बीमारी नै उरे? के बात कर रहा माँ तू ये? जब तन्नै नू बेरा इसकै कैंसर है, उरे लिया ठा कै नै, म्हारै किसे कै होगी तो और? किसी बावली रहगी माँ तू, नू कैंसर होया करे कदे? खून की बीमारी है या, नू कोनी फैलै कोई, छूण तै थोड़ी कैंसर हो किसे कै। कोई भरोसा कोनी। और दूसरी बात, इसका खर्चा कौन ठावैगा? कौन करेगा इसकी सेवा पाणी? ये बात कर रहा माँ तू ये, इसका खर्चा कौन ठावैगा, किसने ठा लिया, के है, कौन सेवा करा? बावली होगी तू? भुआ सै मेरी, इस घर की बेटी सै या, किम्मे बोलण लाग रही है। बेटी थी, इसके माँ बाप बैठे थे ना, जब ताईं थी। इब उरे इसका भाई है बस, म्हारे पे ना उठे इसका खर्चा। ये बात ना कर माँ, ठीक सै, माँ बाप बैठे थे जब ताईं, वो माँ म्हारे भी किमे लागते होंगे। भुआ है मेरी, बाबू की भाण सै, सारे रिश्ते नाते खत्म हो गए, माँ बाबू मरगे? तो इसका जो बेटा था, जब इसने वो ही छोड़ के चला गया, तू क्या करेगा? तो फिर सारे निकम्मे हो जा, उड़ै छोड़ दूँ मरण खातर इसनै एकली नै? मरना तो इसनै नू भी है। मरना तो सबने है एक दिन, फिर फांसी खा ले सारे जा जा के। तो अपनी सजा भुगतण लाग रही है, हमने इसे कर्म ना कर राखे। टाइम बदलने में वार ना लगे रे माँ, ठीक है? ये बात ना करे, किसे गैल किमे हो सके है। तू तो म्हारा टाइम जबरदस्ती बदलेगा। हैं, फिर नू कहेगी माँ, के बोल रहा है भाई तू, तन्नै बोलण का ए कोनी बेरा। तो इसी बात ना करे, मेरे आगै ना लाओ माँ, पहले बताऊँ मैं, ठीक सै? पहले अगली घणी दुखी है, सुन लेगी ना खामखा, जिंदे जी मर जाएगी। तन्नै क्यां का कोनी बेरा, अर इसी लुगाई मर जा ना तो बढ़िया सै, औरां का भी खून पीवेगी या। तेरे तै के कहा माँ? ये बैठी हो रे, फिर बैठी देखता जाइए तू। हाँ फिर, बहू रही वा कर लेगी काम, तो टाल कर दिए। और उरे नौकर लगा राखे इनने। नौकर की बात है इसमें? बहू घर का काम नहीं करेगी। फिर के बिजली पड़ जाएगी के? छह रोटी बनो, 10 बनी जाएंगी। रोटी रोटी कोनी, हाथ पैर भी दबाने पड़ेंगे इनके। मैं दबा दूंगा, थारा हाड़ पाटे तो। हाँ, तू काम ना करिए। काम भी कर लूँगा मैं, तमने ना करना, खेत का मन्ने करना है। ठीक सै, जोर पड़ा रहा 24 घंटे, अगली सुन लेगी, आज आई सै काम। माने कोनी तू म्हारी बात, अपनी चलावेगा। छाती पर ल्या के बिठा दिया हमने, बेरा सै ना जिसी सै। बुआ, ए बुआ, मैं तो पिछाणी कोन्या, तू कब आई? बेटी, इब्बे आई थी थोड़ी आना। तू कित जा रही थी? कित ना बुआ, घेर में जा रही थी, डांगरां नै पाणी प्या के आई हूँ। अच्छा, लागी घेर का करण? ए बुआ, पूरा काम तो ना आया है, और नू ए थारा भतीजा गैल पड़ा रहा है, तो कर लूँ छोटा मोटा। कोई बात। के बात बुआ, आसंग कोनी? नू कह है, बुआ पिछाणी कोनी, तो अध्ययन मन्ने ना पिछाणा, बुआ नै के पिछाणा थी। देख ले, इसके मजाक की आदत नहीं जा। बुआ, के बात, नू किस तरह हार रहे हो थम? और बुखार सी भी है। आसंग, बुआ की तबीयत खराब है। आसंग कोनी बेटी। हाँ। क्या हो गया बुआ? कैंसर बता दी डॉक्टर ने। यो घरां कोई संभालण आला ना था। कुलदीप बोल्या, बोल्या, "चाल घरां चाल बुआ।" अक्षय कित जा रहा है? अच्छा, बता दूँ, बतला दे। हाँ बेटे, तू ठीक सै ना? हाँ, हाँ, मैं तो ठीक सूं बुआ। कितनी बार हो गया है? 1.5 घंटा हो गया, इनमें कितनी बार होगी? हाँ, तन्ने घणी आण लागी। तो बुआ के करूँ, इसा ही करना हो मन्ने तो। हाँ। धीरे धीरे। असली बात बता कर, उस फोन ना कर ले जा है, और अपनी माँ तो सारी कढ़ी पत्ती, चुगली चाटे सब करे, और अलग बात है। आड़े सासू तो डरती ना करती। बुआ, सासू तो डरती कोनी, इस खसम तो डरती। सासू तो घणी भली है। कोई बात ना, प्यार प्रेम बना रहो। आड़े कर ले बैठ के, घेर में कर ले, कोई दिक्कत ना है। तेरी माँ के मौली सिखाओगी, न्यू कहा करे, अच्छे संस्कार ते न्यारे दिख जाया करे। कौन समझाओ फिर बुआ इनने? ये तो यो मजाक कर रहा सै, इसका एक दिन को जी लागे ना तेरे बिना। घरां चली जाएगी ना, फोन करके न्यू करता, "बुआ ए, आ जा तू, आ जा।" वा तो गई अपना घरां। बता, इसना हंसण मजाक करण। अरे ना बता बुआ, पे पेट पे चढ़ जाएगी। बुआ, हाँ। बता किमे चाय पानी पिया है कि नहीं? बेटी, क्या का जी नहीं करा था, पानी पी लिया था। अच्छा। मखा मेरा जी करेगा, मैं कह के बनवा लूंगी। बेरा के बुक भीतर में ताप सा चढ़ा रहा है, बांधता कोना कुछ भी। कि मैं ये गोली इतनी थोड़ी देर में किमे खुआ के ना, और गोली दे दी। हाँ, दोपहर। बुआ, किमे भी खाण का जी करे ना, तो तू बता दिए, मैं बना दूंगी। ए, चिंता ना करे, मन्ने भरोसा है, मेरी बेटी जाए तो आएगी। जने उन तक आड़े भी कोई ना ना, ना, देवा तो मैं क्या ना आऊँ थी। नू ना कह, तेरा घर है। ठीक सै। कोई ना बुआ, ठीक हो जाओगे। खाना का बना दे, गोली दे दे। के बात बुआ, अक्षय कित जा रहा है? बुआ, वे तो बताओ कोन्या, तू तो बता दे मेरे तै। बेटी, छोड़ गया। न बोला, मैं बाहर कमा के खाऊंगा। मैंने कही भी, मगर बेटा, मेरी घणी हालत खराब है, मन्ने छोड़ कर ना जा। न बोला, तू ठीक हो ना, मैं जाऊँ ना। बिटिया दुआड़ थी, उन्हें भी बेच खुच गया। मैं तो कुलदीप गई जब पड़ी थी, यो ले आया, मैं नाटू भी थी, मैं कहा, ना भाई, माड़े लोटी रहूं। बुआ, अक्षय ने इस कैंसर वाली बीमारी का बेरा है? बेरा बेटी, वो चेक करवा के ले आया था। वो किस तरह बोल गया अक्षय? और गया कित? कुछ ना बता के गया, मैं तो सुती थी, बस न्यू कहा था, आज जाऊंगा। बुआ। जानती आना भी न्यू ना कह गया, माँ, मैं जाऊं। बुआ, नू ना करे तू, चुप हो जा, कोई बात ना, नू सोच के सब्र कर ले, अगले कामयाब हो जाएगा छोरा, और फिर कामयाब हो जाएगा तो उल्टा उरे आओगा, और कित पार पड़ेगी? माँ भी ना सरया करे बालक ने, कद्दे ना सरे बुआ। और देख, इब तू अपने घर में है, चिंता ना करे बुआ कहीं चीज की। ठीक। हाँ, ठीक करे, इन उरा आगी तू। ठीक। सबका धोरे बैठेगी, कदे मेरे धोरे बैठी, कदे माँ धोरे, बाबू तो बतलाओगी, तेरा जी भी हल्का रहेगा और इस बीमारी पर तो ध्यान भी हटता जाएगा। उड़े तो एकली, क्या करें, एकली बेअकली, सारे दिन एकली पड़ी रहूं थी। बुआ, देख, बस तू हिम्मत रख्या कर और दिमाग में तो यह चीज काढ दे, तेरे कैंसर की बीमारी है, झत्ते ठीक होगी बुआ। ठीक है बेटी, दवाई भी लूँ तो मैं। ठीक सै बुआ, और किसे टाइम किमे भी खाणा हो ना, तू मेरे तो बता दिए बस। बता दूँ बेटी। ले, मैं किमे बना के ले आऊँ हल्का फुल्का, फिर दवाई ले लिए, आराम कर ले। प्रिया, एक बात की तो मौज होगी। और मेरे तो बताई भी कोन पहले बुआ आवे है, बुआ आ गई। बुआ आई है तो बीमारी का घर लेके आई है गैल। ए माँ, अरे बीमारी तो किसे का भी हो जा। एक बात तो देखो, थारा बेटा खेत में चला जा है, आप घेर में चले जाओ, घर में मैं एकली पड़ी रहूं, मैं के बाबू गैल बतलाऊं? ठीक सै बुआ आ गई, मेरा तो चोखा टाइम पास हो जाएगा। अच्छा, टाइम पास हो जाएगा। आधी हाण तो सोवेगी, बीमारी इसी हो रही इसके। इसी बीमारी ने के माँ, कैंसर ही तो है, और कैंसर तो आजकल हर घर में पावा है, कौन सा माणस है, और फिर हो जाएगा इलाज, दवाई तो चल रही है। या ठीक होने की बीमारी कोनी। जब तक इस घर में आई है ना, मेरा माथा खराब हो रहा है। माँ, तू नू ना करे बुआ ने देख के, और तने बेरा कितनी रोवे थी। देखे वो अक्षय बेशरम, वो भी छोड़ के चला गया। माँ, मैं तो बहुत सूधा समझा करती उसने। इब जब इसके कर्मा में रोना ही लिख रहा है, तो हम के कर सका हाँ? माँ, किमे ना बेरा होता, ठीक सै, बुआ के तो कर्म भूंडे थे, रोना लिख रहा है, आपा तो कर्म सुथरे कर लिया। के करेगी नू बता, काम बध गया तेरा और गैल मेरा भी। के बढ़ गया? खांदी पींदी किमे हाथ कोन्या, किमे हल्का फुल्का बनवाओगी, उससे मैं काम बढ़ गया के? जै तने किमे बना के नहीं दिया ना, तो सुना भी देगी। आगी बात समझ में? मैं बना दूंगी। इसे के बुआ शिलाजीत बनवाओगी मेरे पे? निरा खर्चा घर सै या। तेरे तै कह दी है, घणी सेवा में ना लागिए, अपना काम करिए और घणे काम सै तन्नै। ठीक सै माँ। एक अकेली जान होगी, कितने काम होगे तन्नै। तो भी माँ, नू देखना चाहिए, थामने तो देख के राजी हो रहना चाहिए। अगले बुआ आगी, थाम हो के, और फिर थारा बेटा लेके आया है, बुआ तो नू कहती मैं तो नाटूं थी, तो किमे सोच समझ के ल्याया होगा। इसमें तो दिमाग सै ही कोनी कती भी। मैं तो उसने भी कहूँ थी, क्यां तै ठा ल्याया। ठीक सै। कह दी है, काम ना करिए तो बेकार। के बात है बुआ? पानी लाऊं के? गोली खत्म हो रही। गोली खत्म होगी? चाल फिर मैं दिखा ल्याऊंगा आड़ै। इन गोलियां तै आराम भी कोनी, उस डॉक्टर की दवाइयां तै किमे भी। क्यों, तळै क्यों बैठी? खाट पे बैठ जा। जा थी पेशाब करण, चक्कर आ गया अड़े बैठ के। भाई तै दवाई दिवा ले। गोली खत्म होगी भाई आज। और पैसे दे, ले जी। दे ले 5-6 हजार रुपये के बाबू। मेरे को अच्छा बोले तेरी माँ। अरे सुणे के? हाँ जी। उरे ला। उठ, अलमारी में पैसे धरे होंगे। कुलदीप तै 5-10 हजार रुपये दे दे, दवाई दिवा ल्यावैगा इसतै। ठीक सै, ल्याऊंगी। चल बुआ। हाँ, बैठा ही है। हाँ। और भाई, अच्छी ढाल चेक करा लिए, पैसे की और एक बार पैसे ले आओ आप। हाँ, मैं ले आऊँ, तू ले चल। मैं बाहर ले चलूँ। आराम तै बुआ, आराम तै। अरे, अरे भूल गई। एक बात तो बिल्कुल सही है, ये जोड़ी तो भगवान ने बनाओ है। देख, कितनी इंस्टाग्राम पे बात हुई थी, तू टीचर, मैं कंपनी में काम करूँ हूँ, मिलना था अपन तो। फिर के बात होगी? अमीरी गरीबी किम्मे कोनी होंदा कि तू टीचर, नू इसी सी बात क्यां ती कहण लाग रहा है? दिल मिलने की बात होया करे। अरे नू नहीं कहंदा मैं, मनु देख, पहले कोई मतलब ना था, ना तू जाना करती, ना मैं जाना करता, और आज देख कितने एक हो गया आपां। देखे तो सोशल मीडिया एक अच्छी चीज है म्हारे ताईं, है ना? हाँ, अच्छी है जो तू मेरे ते मिली। और मैं तो है, मैं तेरे ते मिली, मन्ने नहीं मिली तुम। बात तो वो है यार, मैं तो अपना खुशनसीब समझूंगा इसमें। समझे जाइए, कदे पाछे फिर नू कह दे के मिल गया मन्ने। ना ना, इसी बात होंदी। अर मैं तेरे ते बेरा है, बात भी या करना चाहूँ हूँ कि नू रोज रोज मिला भी कोनी जांदा। इब आपां एक के हो जावां तो ही बढ़िया है ना। हाँ, मैं भी तेरे ते या बात कहण वाली थी। अब कितने एक दिन न्यू मिलांगे, ब्याह ही कर ल्यां तो ठीक रहेगा। सही कहा है। वैसे भी आपां ने काफ़ी टाइम हो गया एक दूसरे ने अच्छी तरह जाणां हां, और इब शादी करके एक जगह रवांगे, या भी टेंशन खत्म कि कित मिलना है, कित जाना है। मेरा तो मन लगता कोनी। तू और आ जा कॉलेज में तो देख, बाहर तो जाऊंगा ना तो बस मन ही कोनी करे तेरे धोरे जाने का। बात तो कितनी ही मरवा ले, पर हाँ, एक बात कहूँ तेरे ती, मैं आड़े रहूंगी और तन्ने मेरी गेल आड़े रहना पड़ेगा। कदे काल ने न्यू कह दे, "गाम में चाल, उड़े रवांगे हम।" मैं नहीं रहूंगी, मैं मेरा पागल हो रही है के? जड़े तू रही ना, ओड़े खुश हूँ मैं तो। हाँ, आज ए कर ले या बात फाइनल, काल ने न्यू मन्ने सुणन ने नहीं मिलना चाहिए अक ना उड़े रह, उड़े रह। देख, मेरा आड़े नजदीक पड़ा है, मैं आड़े रहूंगी, मेरा शहर में जी लागे है। मेरा खुद का यार मन लाग रहा है, क्यों जाना मन्ने गाम में, गाम छोड़या नू मन्ने। बस तो बात खत्म। और बता, किमे खा पी का रहा है? के बात, तू खुआओगी? खुआऊंगी क्यां ती कोनी, चल चलांगे कैंटीन में। चल फिर। चल खवा ल्याऊं तन्ने, के खाओगा? तेरी मर्जी तै किमे खुआ दिए। अर नू काम ना चला कैंटीन कुंटीन में, अपना हाथ का बना के खुआई दिन। आ तू तो मन्ने इसा ए बनाना आवे है। तो सीख ले। वो तू सीख लिए। हाँ, हाँ, शुरू में देख ले, मैं सीख इसमें के लगा है भाई? देख, मतलब, के होया करे, घर चलाण खातर एक बंदा काम करया करे, हर एक घर का काम करया करे। काम तो मैं भी करूँ हूँ। के जरूरी है फिर तन्ने काम करना जब मैं करण लाग रही? नू काम ना चाल्या करे। क्यां ती ना चाल्या करे? चाल जागा। अच्छा, तन्ने भी काम करना है तो गेल्या लाग के न्यू कर लिए, आधा काम तू करवा दिए, आधा मैं कर लूंगी। तू छोड़ इन बातां ने, किमे खुआंदी तो खुआ दे, रहण दे। बुआ, दवाई याद करके लिए। अच्छा भाई। दे भूल जाना। हाँ, के कहा था डॉक्टर? डॉक्टर ने भाई, हो सके रिकवरी। अच्छा। थोड़ा दवाई दुवाई टाइम पे लेंगे ना। एक उसने गौमूत्र और बता है ना, लेना बासी है ना, गौमूत्र ले ले तो उससे बहुत घणा फर्क पड़ा है। रिकवरी की मतलब? रिकवरी मतलब बहुत जल्दी ठीक हो सका है, आराम हो सका है तेरा। अच्छा। और गौमूत्र तो बहुत बढ़िया बता डॉक्टर ने, अगर सवेरे एक गिलास भी ले लेगी ना, दवाइयां तै ज्यादा असर करेगा। अरे बेटा, दो गोली फालतू दे दी, देखे वो मूत्र मात्र तो कोना पिया आज। बुआ, किसी बात करे है? कोई न्याऊ चीज थोड़ी है, अच्छी चीज है गौमूत्र। भाई, अच्छी होगी, पर उल्टी पड़ जाए। हाँ, लिया है माँ। हाँ, लिया। कै रुपया की आगी? पूछा ना, 7000 रुपया की है। 7000 की इतनी है दवाई? टेस्ट भी तो है माँ। अच्छा, फिर बाकी पैसे? बाकी बाबू दे दिए मैंने, बहाने मिल गया था। इस तरह करा जन बाबू और किते ले जाता तो लेके देगा। हाँ, आ लिए मेरे धोरे। आ जाएंगे। के। अरे भाई। ये दवाई याद करके दे दियो बुआ ने टाइम पे। भाई, इतना ध्यान रखण लाग रे, थोड़ा सा के। भीतर एसी में स्वाद थोड़ी देते पंखा पुंखा में। एसी में? बिना लाइट के कितना चलेगी एसी? उरे लेट जाएगी। अरे आड़े ठीक सूं मैं कुलदीप, आड़े लोट जाऊंगी बेटा मैं। भीतर मेरा कमरा होगी, जी घबरावा है। ले बुआ, धर ले, सिराणे धर ले दवाई है। पानी दे दियो ल्या कर। एक गिलास पानी दे दी माँ। जणु तो बिना कहे हम किमे काम करते कोनी इनका। तो ये बात कहने की जरूरत कोनी माड़ा।